देख सकत हा गाड़ी अउ आगे। धड़ाधड़ धड़ाधड़ काम होवत संगवारी हो, ऐसा लगत हे। तो ओतका तो अभी तो तीन चार गाड़ी में अतका पूरा ही। तो स्वागत है संगवारी हो फिर से हमर नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, आज होवत है हमर घर, मतलब हमर घर के छत ढलाई। तो संगवारी हो, आज आप मन ला पूरा देखाबो कि का का होही और सब झन का का करही तेला। तो संगवारी हो, फिर हमर ब्लॉग में बने रहो। अभी फिलहाल ना आप मन ला देखात हूँ, देख सकत हो गाड़ी वाड़ी आ गे हे। अउ ना, वो देख सकत हो, का कहिथे जी ते गाड़ी ला? लिफ्ट गाड़ी कहिथे। लिफ्ट है का? लिफ्ट गाड़ी आए, देख सकत हो, फिट फाट कर रहे, सब झन बैठे, सीमेंट में रुलत दे हे। अरे देख सकत हो, बस स्टार्ट होने वाला है एक कन कुछ ही देर बाद। मैं हूँ सेटिंग ठेकेदार। तो संगवारी हो, देख सकत हो यार, ए मेर ला एदे पूरा रात के मैं करे हूँ फिट फाट, और वही सुबह से लगे हूँ, अभी होइस हे। रात के सिर्फ काट पीट के रखे रहे, बांधे बांधे नहीं रहे, अभी बांधे बांधे हाँ, और छूटे छूटे रहिस ना, ते जगह में अभी पूरा हे रहे करे हूँ, लगाए होल्डर सोल्डर सब, देख नहीं देख सकत हो, डिब्बी सिब्बी, ये पंखा के ला तो सिर्फ बांधे नहीं रहे, तको और झाय बस रहे हैं। तो संगवारी हो, स्टार्ट होही कुछ ही देर बाद, नरियर फाटा फोड़त ओकर बाद। तो संगवारी हो, अभी काम स्टार्ट हो गया। अब आप मन ला ऊपर से मैं देखावत हूँ, गोड़ गोड़ बहुत पिरावत, का करबे। ए भाई, तो हथौड़ी लाग रखे बा। मार है, झूलन डाल दे यार। काका, ओए, ये, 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 अगरबत्ती ऊपर फेंक जल्दी। देख सकत हो संगवारी हो, एकर एक गाड़ी ना उल्दा गे, एक बोरी के माल। ये कैसे करथा जी? देख सकत हो गाड़ी अउ आगे। कालम भरा से नहीं ना। देख सकत हो ऊपर से संगवारी सब हवा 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 डलावत। एमा कतेक टाइम लगही? 4 घंटा लगही। हैं? 2.5 घंटा में हो जाही। भारी जल्दी। 2.5 से 3 घंटा संगवारी हो। लगही कह दे। लगही, लगही। ए, ठीक है, गद्दे माल है दे। एमा भाई बेकर चलही तब बनही लेकिन। का का है? बतावा था, उन्होंने अच्छे पर ठीक है। हाँ, नीचे में कुछ नहीं डाले, कागज वागज। धड़ाधड़ धड़ाधड़ काम होवत संगवारी हो, ऐसा लगत है जानो मानो ना, 3 नहीं ते ना 2.5 घंटा में आराम से हो जाए फिलहाल। देख सकत हो, तो ओतका तो अभी तो तीन चार गाड़ी में अतका पूरा है ही। देख सकत हो संगवारी हो, हमर वाइब्रेटर आदमी ला कैसे कैसे मारा। 20 दे हाँ वाला, नहीं 20 दे दे के हैं। चढ़ाउतरी का 3 लाख दी। गुटखा खाए बर तो देथन जी। जब मिस्त्री लगे तो आधा आधा पी के एक के चल सादा आदमी नहीं लगे, सादा नरियर पान सुपारी चलथे। सादा है, हमन धरिन तो सादा मत नहीं कहा। हमर सादा काम चलथे ना का। ठीक है। एक पाकिट मिठाई आवे तो इसे दे जाते। तैं जाना तो पुराना ठेकेदार होके। समझ गए? पुराना ठेकेदार हो तो इतना चाहू करता है। त संगवारी हो, ऐसे तैसे पूरा छत ह ढरई हो गए, देख सकथा। बस थोड़ा से वो देख सकथा, ओतके बाचे है, बाकी पूरा देख सकथा हो गए। ऐसे के बज गए थे, का पता, मैं खुद नहीं जाना। और मैं ह संगवारी हो, थोड़ा अंते चल दे रहे हूँ, एकर वजह से वीडियो वीडियो बना नहीं पाया हूँ। हाथ गोड़ कस के पिरात रहे भाई, माँ कसम, बहुत ज्यादा। कल के दिन भर के काम, आज के दिन भर के काम, तेकर सेती ना आराम करत रहे, आराम करे हँव अउ तुरंत ना एकर नाश्ता बर मैं दामाखेड़ा चल दे रहे हँव, बालू साय अउ मिक्सचर विक्सचर लाने बर। तो संगवारी हो, बने रहा, कुछ देर बाद मतलब पूरा हो ही जाही, मतलब बस बने रहा यार, नहीं देखा पाए हँव, कैसे कर दूँ, थोड़ा से एक कन तो बाचे, वैसे भी ज्यादा बाचे नहीं। संगवारी हो, देख सकत हो यार, पूरा हो ही गया, बस बराबर बस करत हे, माल वाल तो अब नहीं बन पावा, पूरा हो गया, जितना होना रहिस ततका। अब देख सकत हो मशीन ला बंद करत हे, ये दे बंद तक हो गए, देख सकत हो बस लेवल करही बराबर, ओकर बाद खत्म। संगवारी हो, देख सकत हो अभी बनत हे नाश्ता। काय हे नाश्ता में? मिक्सचर, बालू साय, माछी बनावत हे यार। इही मन ला लाने बर गे रहे हँव मैं हा दामाखेड़ा। सबके मुँह ना गर्मी में पूरा भाभी बस के नहीं दिखत, बाकी सबके पसीना पसीना दिखत। कच्चा तेल पोंछ तो लेते को झमेला कपड़ा में। छी, मुते हुई दादू तो कहूँ बहुत देखा। नहीं चला, नहीं जियो। जियो तबियत नहीं चलावत हूँ मैं अपन। संगवारी हो, ये बालू साहब रोवत हे। निका हे। खा ले यार। त संगवारी हो, देख सकत हो, अभी न सब झन नाश्ता वास्ता बांटत हे। ओकर बाद बेचारा मन ह विदा देही, मतलब अपन घर जाही, कहाँ के का पता नहीं, जेमन लेबर मन ला। दू तीन चार पाँच झन पूरा हमर गाँव के दिखत हे।